वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। पवन सिंह फैंस खातिर सबसे बड़ खुशखबरी निकल के आ रहल बा भाई लोग की पवन सिंह के गौर बवाल मचावे वाला गाना आ रहल बा काल। जी हाँ भाई लोग, एक बार फिर से बवाल मचा देवे के बा, काहे कि काल पवन सिंह के आ रहल बा एक वायरल गाना, जौन गाना के नाम बाटे पीली पुदीना। जी हाँ भाई लोग, जैसन कि आप लोग देख रहल बन स्क्रीन पर वीडियो, ई पवन सिंह के नया बोलबम गाना पीली पुदीना के टीजर है और एकरा के काल सुबह के 5:45 पर वेब म्यूजिक पर रिलीज कल जाए। जी हाँ भाई लोग, गाना के लिखले बारे रोशन सिंह विश्वास और गाना में म्यूजिक देले बारे प्रियांशु सिंह। जी हाँ भाई लोग, और गाना के वीडियो डायरेक्टर बारे रवि पंडित। जी हाँ भाई लोग, तो काल सुबह के 5:45 पर वे म्यूजिक पर पवन सिंह के नया बोलबम गाना, जौन गाना के नाम बा पीली पुदीना, रिलीज कर दिया जाए। जी हाँ भाई लोग, एक बार फिर से बवाल मचा देवे के बाद, एक बार फिर से भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा के रखेगा बरुए। आप लोग कमेंट बॉक्स में जाए जा और बताए जा कि आप लोग की टीजर कैसा लागल और कितना लोग पवन सिंह के नया बोलबम गाना के बेसब्री से इंतजार कर रहा बा। अपन राय कमेंट में बताई जा। ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ताकि पवन सिंह के सब फैन के पास ही खबर पहुंच जाए कि पवन सिंह के काल नया बोलबम गाना आ रहा बा, जौन गाना के नाम बा पीली पुदीना। जी हाँ भाई लोग।